असलामुअलैकुम मैं सिद्धी मिठवर वाला बिन करन ते बैटबाज़ी ईद जे पुरमुसरत ख़ुशीअ जे मौक़े ते बिन खरन ते चटा बेटी वार्ड नंबर 29 जो बुढ़ कोयल जूं कुकारूं घौर करे विया भूं भूं मथा चीहन जूं बुचकारूं टोटन जूं तवारूं ग़िज़ा कहिड़ी आहे जो कबूतर छा चवे पियो झपियो बाज़ जेको करे कांव कड़कोठो पखियुनि चयो सखा कहिड़ी आहे जो हुआ जेके पंहिंजनि आखेरनि ॿुधण में अचनि थियूं उन्हनि ॿोलियूं ॾियनि पिया कहिड़ियूं पिरोलियूं सम्झनि में सजा कहिड़ी आहे जो मारी मथां उन्हनि जे आहिनि मौक़े जे तलाश में थिए को भुड़को कन भड़को लॻो पियो धड़को मज़ा कहिड़ी आहे डप ॾिज ख़ौफ़ घणो आहे मौला महर करे संहिंज सुकार करे परे ॾुख ऐं करे सुकून सां सरे ग़ना कहिड़ी आहे जो लोभ लालच घणो आहे रखिजई हया भरम मुफ़लिसीअ खां बचाइज रोई लज शर्म भरम रखिजई करीम करम करे जफ़ा कहिड़ी आहे जो मिठू प्यार मोहबत जो मुटमनी प्यार मोहबत जी नज़र कजई नरम लहजे सां हलजई उन सां लहज़ा कहिड़ी आहे जो पंहिंजनि खे बेजाटो नवाज़ी इंसानियत ॾिस तूं मोहबत में मिठू मेठू घणो मोहबत पाए मन में ॾिस उनखे जो कॾहिं गर्मियूं कॾहिं सर्दियूं कॾहिं चाढ़ियूं कॾहिं लायूं जो कॾहिं सरो सियारो कॾहिं ऊन्हारो ताबश आहे त कॾहिं ताबश आहे कॾहिं त बहार बादल बारिश आहे जो कॾहिं वफ़ाऊं बेवफ़ाऊं करे थो कॾहिं इक़रार इनकार करे थो जो कॾहिं कारज घणी कावश आहे कॾहिं नुञेश आहे जो ओणियूं पौणियूं सुलझायो सवलायूं करियो हीना आहिनि हाल मिठूअ खे कहिड़ी कुवट ताक़त कमु करियो उनखे ख़ुशहाल जो कॾहिं ओनू बेओनू बादशाह आहे कॾहिं कमु थियनि आस उमेदूं पुॼनि अहिड़ी ख़वाहिश आहे जो अहिड़ा आहिनि हाल अल्लाह ग़ुलाम अलाह जे छा में ख़ुशि आहे अलाह जे कंहिंसां ख़ुशि आहे कॾहिं ख़ुशबाश आहे कॾहिं तहिड़ी रवश आहे ही जो गॾु साए जे रहियो आहे मुंहिंजे ईअं बचाए पाण खे हली पियो जहिड़ो को खारो आहियां